बिरह जी बहार लगी दर्द बदी बेसवसी पियो बूद बिरह जी बहार लगी दर्द बदी बेसवसी पियो बूद बिरह जी बहार लगी दर्द बदी बेसवसी पियो बूद बिरह जी समुद्र की तिखड़ी सीर समुद्र की लहरन जी ललकार लगी लहरन जी ललकार लगी दर्द बदी बेसवसी पियो बूद बिरह जी बहार लगी दर्द बदी बेसवसी पियो बूद बिरह जी। हीउ सिंध जो रेगिस्तानी इलाइक़ो थर आहे जेको हाणोकनि बरसातुनि खां पोइ गुलो गुलज़ार बणिजी पियो आहे। बरपट बयाबान बर सिंध जे थर में जॾहिं बादलनि थरियुनि जा ॿुधी दड़का खड़का कया तॾहिं वसण जा वेस बि कयाऊं। सावण अहिड़ो त सुरी आयो जो धरतीअ सां गिराटड़ियूं पाए थरियुनि जा थक ई लाहे वियो। थर मथां टे भेरा थियल बरसाती सिलसिले खां अॻु थरी बुखनि पाह थी मरी रहिया हुआ। ढोर बिना चारे चरी रहिया हुआ। मोर बिना टहके रड़ी रहिया हुआ जॾहिं त ॿार बुख विघे मरी रहिया हुआ। पर सावण जी सुरमई शामुनि रोशन सुबुहुनि दिलासी मंझंदुनि थरियुनि जा हड़ई मुंझारा मिटाए छॾिया ऐं थर जे ख़ुश्क ऐं उन्यारी धरती हिकु भेरो ॿीहर बहकी उथी। वसकारे जी वाहुर करे गुल हाणे टिड़न लॻा आहिनि। ॿूटा खिड़ण बबुर कंडा कांडेरियूं ॿेरूं ऐं बड़नि जा थुड़ लामूं सावक सां सिंगारजी विया आहिनि। बरपट मथां गुलकारी ऐं सावक जी चादर अहिड़ी त चढ़ण लॻी आहे जो अॼोको थर सावक जे वेस ढकियो महसूसु थिए थो। काल जॾहिं थर में ढोर मुआ पए मोर मुआ पए ऐं मोरनि जहिड़ा ॿार मुआ पए तॾहिं थर ॾांहुं केर बि वञण लाइ तयारु न हो। काल थरियुनि जे ॾुखनि संदन अखियुनि जे लुड़कनि में शायदि उहा छिक ऐं पंहिंजे मारुनि लाइ माण्हुनि खे सिक न हुई। पर अॼु थरियुनि लाइ सिक ऐं छिक दरअसल उहा थर जी हुस्नाकी ई आहे जेका माण्हुनि खे पाण ॾांहुं छिके रही आहे ऐं माण्हू चकमकी कशिश वांगुरु छिकजा पिया वञनि। अॼु थर जे कारूंजर जा पहाड़ जन मथां फितरती रंगनि जो गुलनि भरियल वसकारो नज़र अचे थो। महक ख़ुशबू ऐं अतुर भरियो अहसासु मिले थो। तॾहिं ई त उते हाणे माण्हुनि जी पीउ ॾिसिजे थी। जीन मंदर ते बि साॻे जहिड़ी पीउ आहे पर वसकारे खां अॻु बि उहो तारीख़ी मंदरु हिन इलाइक़े में मौजूदु हो। पर हिन बर में को बि टली खड़काइण वारो न हो। न हिन मंदर में को पूॼा जो मुतमनी हो ऐं न ई को हिते आसीस भरण लाइ ॿ गुज़ारण लाइ तयारु हो। पर इहा थर जी गुलकारी भरियल मंज़रनि जी आशिकी आहे जेका फितरत जे रंगनि सां टमटार अखियूं हाणे हड़ई लकाव ॾिसण लाइ बेताब आहे। थर में सिलसिलेवार टे भेरा थियल बरसातुनि खां पोइ जिथे हारियुनि हर संभाले थर जे ॻाढ़ियासी मिटी खे खेड़णु शुरू कयो आहे ऐं पंहिंजूं उमेदूं आसूं ऐं ख़ुशियूं मिटीअ में ख़्वाब बणाए पोखणु शुरू कयूं आहिनि त उते थरियुनि पारां सिधीअ तरह सिंध सरकार खे इहो बि न्यापो ॾिनो पियो वञे त तव्हांजी मोकिलियल कणिक तव्हांजे इफ़्तिताह न थियण करे गुदामनि में त बेजारो बणिजी वई। पर हिते हाणे जेको हू कणो कणो पोखींदा उहो कणो ई संदन लाइ ईंदड़ ॾुखे वक़्त में पेट गुज़र बणिबो। थर में वसकारे खां पोइ जिथे पहाड़नि जे पेट तां पलुर जो पाणी तिरकी हंधि हंधि डंडुनि जी सूरत वठी चुको आहे उते तासा ढोर बि ढावा थी विया आहिनि त इंसान बि हाणे प्यासा न रहिया आहिनि। थरी गूंगी दांह सरकार खे ॾींदे इहा बि नज़र अचनि था त खेनि बुखनि ऐं बीमारियुनि मां त पार न पुॼायो वियो ऐं सालनि जा साल संदन करे बेहाल खेनि मारियो वियो। पर सनतुनि ऐं साइंस जी तरक़ीअ वारी सदी में उन्हनि लाइ सरकार पीअण जे साफ़ पाणीअ जो बि बंदोबस्तु न करे सघी। थर जिथे हाणे मोरनि जा टहोकड़ा गूंजनि था पखियुनि जूं लातूं ॿुधजनि थियूं
उते अञा वधीक गुलज़ारी लाइ 3 खां 4 अहिड़ियुनि बरसाती सिलसिलनि जी घुर्ज आहे। बरसाति वसे न वसे या त कुदरत जी मर्ज़ी सां सलाड़ियल आहे, पर अॼु जो सुवाल छो न 2 क़दम अॻिते वधी थरवासियुनि जे ॾुखनि ऐं मुंझारनि जे अज़ाले लाइ सोचिजे ऐं हिन वक़्त वांगुरु हमेशह लाइ थरियुनि जे मुखनि ते मुरकूं ॾिजनि ऐं खेनि बुनियादी हक़ ऐं सहूलियतूं फ़राहम कजनि, त जीअं थरवासी बि हिन सावणी बरसातुनि जे सिलसिले खां पोइ वांगुरु हमेशह हमेशह मुरकंदा ऐं महकंदा रहनि।